सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारत चीन सीमा पर लद्दाख के गलवान घाटी में चीनी सेना पाछे तो हट गेल, बाकी भारतीय सेना अभियो हे अलर्ट। 1962 में भी चीन पाछे हट के 96 दिन बाद कर देलक हल भारत पर हमला। चीन बॉर्डर पर भारतीय वायुसेना चलौलक ऑपरेशन मिडनाइट। भारतीय रेल 109 रूट पर 151 गो प्राइवेट ट्रेन चलावे के तैयारी पूरा कर लेलक है। ई लेल प्राइवेट कंपनी से बोली लगावे लेल आवेदन भी मांगे लगल है। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 7,42,016 तक पहुंच गलक है। अब ले यहाँ 20,643 आदमी के कोरोना से मौत होलक है त 4,56,710 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। अपन बिहार में भी कोरोना मरीज के संख्या तेजी से बढ़ रहा है। अपना यहाँ 12,525 को कोरोना के मरीज हत। अबले 98 आदमी के कोरोना से मौत होलक है त 9,338 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। कर्नाटक, पश्चिम बंगाल और उड़ीसा में कोरोना संक्रमण तेजी से बढ़ रहा है। केंद्रीय मंत्री और बालासोर के सांसद प्रताप सारंगी खुद के होम क्वारंटीन कर लेलन है। मध्य प्रदेश में मंत्रिमंडल विस्तार तो हो गए, बाकी मंत्री सभा के बीच विभाग के बंटवारा में खींचतान जारी है। 22 बच्छर के प्रताप कबाड़ से बना देलन ड्रोन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी प्रताप के डीआरडीओ में नियुक्त कैलन है साइंटिस्ट। सीबीएसई 9वां से 12वां तक 30% कोर्स कम कर देलक। बिहार में इंटर में नामांकन ले आवेदन आज से शुरू है। पढ़ाई लिखाई बंद होवे के बावजूद लइकन सभे के भेटाए मिड डे मील के अनाज। बिहार में ठनका गिरे से कल 21 आदमी के फिर से मौत हो गया। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,18,40,015 तक पहुंच गया। अब ले 5,43,410 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 68,10,780 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। ब्राजील के राष्ट्रपति जेयर बोल्सोनारो कोरोना पॉजिटिव पावल गलन है। नेपाली प्रधानमंत्री ओली के कुर्सी बचावे लेल चीनी राजदूत होंग यांग की पूरा ताकत अपन झोंक दिलन है। अमेरिका में पढ़ाई करे वाला भारतीय छात्र के अब जल्दी अपन देश लौटे पड़े। गया कंटेनमेंट जोन के खुद जिलाधिकारी कैलन निरीक्षण। कंटेनमेंट जोन में खुलल दुकान पर दर्ज करवौलन एफआईआर। अपन हाथे गरीब सभे के बीच बांटलन मास्क। एगो बूढ़ी के तो खुद डीएम मास्क पहनौलन भी। और अब कुछ खेल के समाचार। कैप्टन कुल महेंद्र सिंह धोनी मनौलन अपन जन्मदिन, वो 39 बच्छर के हो गए। साउथहम्पटन में इंग्लैंड और वेस्ट इंडीज के बीच पहिलका टेस्ट मैच आज से। यूरोप में फुटबॉल क्लब सभे के कोरोना के चलते 3.37 अरब के नुकसान के अनुमान है। चाइना मास्टर्स और डच ओपन टूर्नामेंट्स भी कोरोना के चलते रद्द कर देवल गया। और जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, छिटफुट पानी भी हुई थे, बाकी मौसम विभाग सूचना दिलक है कि 8 तारीख से लेके 12 तारीख तक बिहार में भारी वर्षा हो सका है, खासकर उत्तर बिहार में। आओ चली चली अपने समय से नहीं हो रहा। मास्क के प्रयोग जरूरी करते, सोशल डिस्टेंसिंग के अनुपालन करथिन। दिन में 3-4 बेर साबुन से हाथ जरूर धोथिन। कोरोना के जबले दवाई न निकला है, बचावे एकर दवाई है। और चली चली अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के आराम।